डीजे विकास देवांशी रिकॉर्डिंग स्टूडियो त्रिवेणीगंज। डीजे वाला के छौरी डीजे वाला बिछा कले तो बोरा तोरा डीजे वाला बिछा कले तो बोरा तोरा डीजे वाला कैमरा वाला के छौरी कैमरा वाला के छौरी कैमरा वाला बिछा कले तो बोरा तोरा डीजे वाला बिछा कले तो बोरा तोरा कैमरा वाला नच नच छौरी देखा बैल पर तो कैमरा वाला गे छौरी कैमरा गे छौरी कैमरा वाला बिछा कले तो बोरा तोरा डीजे वाला बिछा कले तो बोरा तोरा कैमरा वाला संजीत सबरिया तोरा मारे छोलाइन नीरज देवांश तोरा डाल दे तो फाइन डीजे वाला के छौरी डीजे वाला बिछा कले तो गोरा तोरा डीजे वाला बिछा कले तो बोरा तोरा डीजे वाला। प्रेजेंट बाय नीरज देवांश लताओ ना।